तो वीडियो ला शुरू से अंतिम तक देखू, आप मन ला पूरा भालू के पूरा फुल वीडियो दिखाबो। अउ अभी आप मन इंट्रो देखत हो, तो आप मन ह पूरा वीडियो देखू तो पूरा देखे ल मिलही आप मन ला। चंडी मंदिर। अब आप मन देख सकते हो, भालू ह ऐसे चरत हे जैसे गाय मन ह चरथे नहीं खेत खार में, उसी के। गाइस, हमारा बिछड़ा हुआ फैमिली। मुन्ना, झुंड में तो सूअर आते हैं, शेर अकेला ही आता है, अकेला ही आता है। तेरा ही जलवा। संगवारी हो, राम राम, जय जोहार। अभी हमन ह घुंचापाली बागबाहरा चंडी मंदिर दर्शन करे बर आए हन। तो आप मन ला आज घुंचापाली चंडी माता मंदिर के दर्शन कराबो। शाम के समय हो सकी तो भालू भी दिखाबो। तो वीडियो ला पूरा देखू, साथ में हवे अर्पित, वो भतीजा। जय जोहार संगवारी हो। अउ अभी हमन ह जुनवानी गाँव हवन, अर्पित कुछ बोलत हे, सुन लो। तो संगवारी हो, अभी हमन जाबो चंडी, आप मन ला दर्शन करवाबो चंडी मंदिर के। तो आप मन हमारे ब्लॉग में बने रहू, आप मन ला दिखाबो। अभी हमन तो मैं जैसे ही चंडी माता मंदिर दर्शन करे बर जावत रहेंव, तो रास्ता में मोला जुनवानी के बाद वाला गांव पड़थे, वही नीचे में चंडी मंदिर के नीचे में देख सकथो भालू मिल गे। घुंचापाली चंडी मंदिर। तो आप मन देख सकथो भालू ह ऐसे चरत हे जैसे गाय मन ह चरथे नहीं खेत खार में, उसी के चरत देख सकथो। ये दे पास में भी आथे, भाग छोटी। मतलब देख सकथो भालू ह, जबरदस्त नज़ारा है एकदम साक्षात देख सकथो। भालू के नज़ारा अपन देखना है तो घुंचापाली चंडी मंदिर देख सकथो। बाहर अभी आया ना मन, तो साक्षात भालू के दर्शन हो गए हमन ला। संगवारी, अउ आप मन ला मंदिर में जाके भालू ला दिखाबो। अभी तो फिलहाल बाहर में घूमत हे, मतलब भालू ह। देख सकथो सब आदमी मन ह देखे बर आए हे, बहुत ज़्यादा भीड़ भाड़ है यहाँ पे। अउ आप मन ला चंडी मंदिर में अउ आही तो दिखाबो। वीडियो ला संगवारी पूरा देखत रहू आज के ब्लॉग में, आप मन ला बहुत मजा आही। घुंचापाली चंडी मंदिर के सामने, यहाँ पे गाड़ी वाड़ी पार्किंग करे के जगह है। साथ में है अर्पित, हमर बहिनी है छोटी, अउ हमर दाई, ये दे, ये वहाँ पे तो साथ में अतकी झन आए हैं ना मन ह। अउ हमर यहाँ दमांद लक्ष्मी नारायण ह अभी बागबाहरा गए हैं। तो संगवारी आगे वीडियो पूरा देखत रहू, आप मन ला चंडी मंदिर जाके वहाँ से पूरा नज़ारा दिखाबो। तो ब्लॉगिंग मज़ेदार है आज के, चलथन चंडी मंदिर। तो यहाँ पे हमन अपन गाड़ी ला पार्किंग करे हन, काबर कि आगे तो जगह नहीं है पार्किंग करे के, बहुत ज़्यादा भीड़ रहिसे, तो यहाँ खेत के पास पार्किंग करे हन। अउ देख सकथो हमन जावत हन, अउ शाम के समय रहिसे, लगभग लगभग अंधेला होने वाला रहिसे, ओतके टाइम पहुँचे हन हमन ह। अउ यहाँ पे आगे आप मन ला बहुत ज़्यादा भीड़ भाड़ दिखाई पड़ही। यहाँ पार्किंग में कर देन गाड़ी ला भी, हमन देख सकथो यहाँ पे बैरिकेड लगे हे ताकि गाड़ी ला आगे मत ले जा सके करके, लेकिन पहली के ले गए हे, ते मन लेके गाड़ी ला अपन। अउ काफ़ी मनोरम नज़ारा देखे ल मिलिस हे हमन ला यहाँ चंडी माता मंदिर में। एकदम गोधूली बेला में संग में माँ हाबे, हमर बहिनी हाबे अउ अर्पित हाबे भतीजा ह। तो आप मन देख सकथो गाड़ी कचाकच यहाँ पर खड़े, मन तो बहुत दूर गाड़ी खड़े करके आए हन, जगह नहीं रहिसे पार्किंग करे के। तो वीडियो ला पूरा देखत रहो शुरू से अंतिम तक के। रात में आप मन ला अउ भालू दिखाबो, काबर कि वहाँ पहुँचे के बाद भालू मन ह वहाँ पे अंदर में ऊपर में पहाड़ ऊपर में और आप मन ला देखे ल मिलही। तो वीडियो ला शुरू से अंतिम तक देखत रहू। और यहाँ के भयंकर भीड़ ला आप मन देख सकथो, ये शुरुआती हरे, आगे जाहू तो बहुत ज़्यादा आप मन ला भीड़ भाड़ देखे ल मिलही। तो वीडियो ला संगवारी पूरा देखत रहू अंतिम तक के, आप मन ला बहुत ही बेहतरीन नज़ारा देखे ल मिलही आज। चंडी माता दर्शन के साथ साथ वहाँ प्रोग्राम भी होथे, ओला भी आप मन ला दिखाबो। संगवारी देख सकथो चंडी मंदिर के नज़ारा, बाहर के हरे नीचे के नज़ारा, साथ में अर्पित संग हवों मैं ह, मामन भी साथ में अगुवा गए हे। तो आप मन ला मैं नीचे के नज़ारा दिखावत हूँ, अउ जहूँ ऊपर अभी, ओकर बाद आप मन ला चंडी माता के दर्शन भी कराहूँ। तो भीड़ देख सकथो, साथ में अर्पित है, बहुत ज़्यादा भीड़ भाड़ है यहाँ पे। तो वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला पूरा यहाँ के पूरा दुकान उकान सब कुछ दिखाहूँ। तो यहाँ पे बहुत ज़्यादा भीड़ भाड़ है, देख सकथो। अउ छोटे छोटे बच्चा ला अगर लेके जाहू तो एकदम हाथ ला पकड़े रहू, काबर कि यहाँ पे एक झन के लइका ला देखे हूँ, भुला गे रहिसे, रोवत रहिसे, अपन दाई ददा ला खोजत रहिसे। अउ देख सकथो हमर घर के भैया भाभी मन भी आए, लइका मन तक आए साथ में। हमन अलग गाड़ी में हन, मन अलग गाड़ी में हन, देख सकथो। अउ हमन तो यहाँ पे अभी दर्शन करे नहीं हन, अभी जावत हन, दर्शन करबो। नीचे में हन अभी, तो ये नीचे के नज़ारा हरे। अउ साथ में भतीजा भी है, देख सकथो, ये हरे मोर भतीजा अर्पित। अउ लगभग लगभग हमन ह आधा दूर चढ़ चुके हन। अउ थोड़ा देर बचे हे आप मन ला चंडी माता दर्शन कराए बर। और देखो तो भीड़ भाड़ ला, बहुत ही सावधानी से आहू, बाल बच्चा पकड़ के। यहाँ पे काफ़ी भीड़ है और ऊपर थोड़ा सीढ़ी बने नहीं है। तो हमन ह चढ़त चढ़त थोड़ा थक गए हन, अर्पित सन हवन और चंडी मंदिर पहुँचने वाला हन भाई। अभी थोड़ा से हमन लगभग 100 मीटर की दूरी में हवन। अब भीड़ देखो। और देख सकते हो भीड़ ला, पीछे भी देख सकते हो, आगे भी देख सकते हो, बहुत ज़्यादा भीड़ है। और छठ है अभी नवरात्रि के, तो संगवारी हो, ब्लॉग ला पूरा देखहू ना तो समझ आही यहाँ के भीड़ भाड़ हा। तो यहाँ पे आप मन आहू ना, तब आप मन बहुत ज़्यादा मजा आही। वीडियो में दिखाई पड़त हे तो अतका मजा आवत हे, मतलब यहाँ के मनोरम दृश्य देखे बर आदमी मन हा बहाना करथे कि चंडी मंदिर कइसे जान कहिके, काबर कि मैं बार बार जाथों, हर साल जाथों, साल में कई बार चल देथों, दो बार भी चल देथों। तो रात्रिकालीन के दृश्य हरे, देख सकथो बहुत ज़्यादा यहाँ पे ऊपर में भीड़ इकट्ठा है और ऊपर में भी भालू आए हे, नीचे में तो भालू आप मन ला देखे ल मिल गए हे, ऊपर में आप मन ला अउ भालू दिखाबो। अउ यहाँ के भीड़ भाड़ ह देखत हे, आधा भीड़ भाड़ मन ह तो मस्त बैठ के यहाँ पे देख सकथो, यहाँ पे प्रोग्राम होवत हे, भजन कीर्तन होवत हे, ओला मस्त बैठ के एंजॉय करत हे। अउ आधा भीड़ भाड़ ह भालू तरफ गे हे देखे बर, अउ बहुत ज़्यादा भीड़ भाड़ ह तो चंडी माता मंदिर में दर्शन करे बर लाइन लगे हे। तो देख सकथो माता के दरबार कतका मस्त सजे हे। अउ ये नज़ारा ह आप मन ला सीढ़ी चढ़ के ही, मतलब सीढ़ी तो नहीं है, पहाड़ चढ़ के ही ऊपर आए हो तभी देखे ल मिलिस हे नज़ारा ह। यहाँ के मनोरम दृश्य है संगवारी हो, बहुत ही ज़्यादा मनभावक दृश्य है यहाँ के। तो वीडियो ला आप मन देखत रहो। तो संगवारी हो, आखिरी फाइनल में हमन ला, मतलब मोला अउ परिवार वाला मन ला चंडी माता दर्शन करे के सौभाग्य प्राप्त हो ही गे। देख सकथो, मैं ह सीढ़ी के माध्यम से ऊपर जावत हूँ अउ माम मन भी हाबे, अर्पित भी हाबे। तो संगवारी हो, यहाँ के भीड़ भाड़ ला देख के आप मन ह अंदाजा लगा सकथो कि यहाँ के मनमोहक दृश्य कतका मस्त होही। अउ रात्रिकालीन के समय रहिसे, हमन ह, मैं, माँ अउ बहनी रहिसे मोर एक झन अउ ये भतीजा, अतका झन गे रहेन। देख सकथो संगवारी, यहाँ पे मस्त सजावटी ल भी देख सकथो आप मन ह, अउ भीड़ भाड़ के माध्यम से आप मन ह अंदाजा लगा सकथो कि यहाँ पे कतका गजब के दृश्य रहिस होही। चंडी माता के आप मन दर्शन कर सकथो, देख सकथो कतका सुंदर चंडी माता विराजमान हे। अउ आप मन भी कहीं भी रथो तो दर्शन करे बर बिल्कुल चंडी माता मंदिर आओ। देख सकथो, चंडी मंदिर में मैं मौजूद हूँ और आप मन चंडी माता के दर्शन कर सकथो। ब्लॉग के माध्यम से बहुत ही जबरदस्त सुंदर सजाए हे माता जी ला। आप मन देख सकथो, चंडी माता मंदिर के आप मन पूरा दर्शन कर सकथो। बहुत ज़्यादा भीड़ है यहाँ पे, काफ़ी श्रद्धालु मन के भीड़ भाड़ लगे है और सजावटी ला आप मन देख सकथो। संगवारी हो, चंडी मंदिर, माता मंदिर में भक्त मन के आए के सिलसिला रात में अउ ज़्यादा बढ़ जाथे। और देख सकथो आप मन ह, यहाँ पे जतका रात होथे, ओतका भीड़ बढ़त हे। और यहाँ पे देख सकथो, गोदना गोदैया मन के दुकान यहाँ पे चकाचक सजे हे और एक से एक कलाकारी करथे। जैसे जैसे आप मन ला फोटो दिखाही, ओकर हिसाब से यहाँ पे आप मन ह शरीर के कोई भी अंग में गोदना गोदा सकथो। और यहाँ पे देख सकथो, गार्डन जाए के रास्ता हरे और यही तरफ भालू निकलथे, तो भालू ला आप मन ला वीडियो के लास्ट में दिखाबो। अउ देख सकथो, यहाँ पे भीड़ काफ़ी बढ़ गए हे। तो संगवारी हो, यहाँ पे स्वास्थ्य विभाग, पुलिस सेवा केंद्र के भी यहाँ कैंप लगे हे। यहाँ पे कोई प्रकार के हुल्लड़बाजी भी होही तो वहाँ पे कंट्रोल करही। और स्वास्थ्य विभाग के कैंप में मतलब काकरो तबीयत खराब हो गया आकस्मिक, तो ओकरो व्यवस्था करे गए हे यहाँ पे प्रशासन द्वारा। और देख सकथो, मैं आप मन ला लेके चलूँ सीधा सीधा ज्योति कक्ष। देख सकथो, सीढ़ी चढ़ के ऊपर जात हूँ मैं। और ज्योति कक्ष काफ़ी आकर्षक है। और यहाँ पे जतका श्रद्धालु मन हे, अपन मनोकामना सिद्धि के लिए कोई घी से, कोई तेल से यहाँ पे जोत जलाथे। देख सकथो, मोर माँ भी आइस अभी। और मैं खुद यहाँ पे मोर बेटी के रियांशी चंद्राकर के नाम से, मोर नाम राकेश चंद्राकर के नाम से दोनों के जोत जले हे। ओला भी यहाँ पे आप मन देख सकथो, दीवार में पूरा लिस्ट चिपकाए गए हे। और जतका श्रद्धालु मन ह यहाँ पे अपन मनोकामना सिद्धि के लिए जोत जलाए हे। और यहाँ देख सकथो, चारों तरफ गोल बार यहाँ से आप मन ह घूम घूम के पूरा नाम देख सकथो भैया। और यहाँ पे ज्योति कक्ष के अंदर आप मन ल मोबाइल के कैमरा से दिखावत हूँ, देख सकथो कितना बेहतरीन लगत हे, एकदम ज़्यादा आकर्षक, मनमोहक, एकदम बहुत जबरदस्त भाई। चंडी माता मंदिर घुचापाली के ज्योति कक्ष के नज़ारा आप मन ह मोर मोबाइल के माध्यम से देख सकथो। अउ यहाँ पे ज्योति कक्ष के बाहर खड़े हन अर्पित सन में। अउ अभी हमर मन के ब्लॉग में बचे हैं बहुत सारा दिखाए बर आप लोग दृश्य। तो देख सकते हो अभी नीचे से नज़ारा जबरदस्त आप लोग दिखाई पड़त होही। अभी हमन ऊपर में हमन, भंडारा यहाँ पर दिखाई पड़त होही। देख सकते हो यहाँ के व्यू, मस्त व्यू साफ है, रात के समय है, गजब के साथ में अर्पित हवे। संगवारी हो, ते हमर आयन, हमर निन्नी रियांशी चलो आवे तो आप मन देखो, चलो दिखाबो आप मन। मोर बेटी के भी जोत जले है, ओकर नाम से ओला देखत हन, मिल जाही तो। तो देख सकते हो यहाँ से व्यू। यहाँ से आप मन लेके चलत हों सीधा सीधा, स्टेज में प्रोग्राम चलत हे, भजन कीर्तन देख सकते हो यहाँ पे। और पूरा यहाँ पे पब्लिक मन ह बैठ के मस्त एंजॉय करत हे। बढ़िया भजन कीर्तन भी होथे यहाँ पे। भंडारा बाजू में लगे हे और यज्ञ भवन है यहाँ बाजू में। तो यहाँ पे मतलब बहुत बेहतरीन है यहाँ के ऊपर के जो दृश्य है, वो अच्छा बनाए गए यहाँ के नक्शा। और देख सकते हो अभी भीड़ भाड़ ला, यहाँ से मस्त व्यूज आत हे, जबरदस्त दिखाई पड़त हे। ऊपर से आप मन ला नीचे की तरफ दिखावत हों मैं, लाइटिंग वाइटिंग मस्त, शाम के समय मस्त अच्छा लगत हे यहाँ के माहौल। तो चंडी माता मंदिर में आप मन आहू तो आप मन के दिल खुश हो जाही, और अपन फैमिली मन ला भी लेके आहू। हो सकही त बहुत ही जल्दी, एक दो दिन होथे तब दुर्गा बैठे के बाद ही आ जाहू तो बहुत अच्छा रही। तो संगवारी हो, अतका मस्त लाइटिंग वगैरह देख सकते हो यहाँ पे, गढ़ कलेवा आप देख सकते हो, बच्चा मन के सब खेले कूदे के गार्डन वगैरह भी, मतलब क्या बोलथे, पूरा झूला उला, फिसल पट्टी वगैरह सब आए हे। और सब लइका मन यहाँ पे आके खेलत कूदत हे। तो आप मन ला बोलत रहे मैं यहाँ पे भालू दिखाऊँ करके, तो देख सकते हो संगवारी, यहाँ पे भालू आप मन ला दिखाई पड़त होही, काला काला दिखाई पड़त होही, अरे भालू। और रात के समय है तो एकदम ज़्यादा अंधेला भी रहिस हे, तो लाइट कर मार के आप मन ला दिखावत हूँ वीडियो के माध्यम से। तो अभी भालू शांत चुपचाप बैठे हे। यहाँ एक ही ठो हे अभी एकरा, एक ठो अंदर चले गए। तो ये भालू ह लगभग लगभग रोज रोज आथे मोर ख्याल से यहाँ पे। और देख सकते हो भालू कुछ खावत हे, नारियल से कुछ पकड़े हे। तो संगवारी, अगर आप मन हा मोर वीडियो ला पूरा देखे हो तो वीडियो ला देखे हो तो वीडियो ला लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन के बटन दबाए बर मत भूलो भाई। आप मन के लिए हमेशा इसने वीडियो लात रहूँ मैं हा। और आप मन के सपोर्ट के जरूरत हे मोला। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। राम राम।